बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आज पढ़ो इस सूरह अबसा आयत नंबर 1 पे ब्रोट कुनत। अल्लाह ताला फरमान कल्ला इन्नहा तज़किरा, कल्ला गो हरगिज़ नहीं, इन्नहा बेशक वो, कौन, तज़किरा एक नसीहत है यानी कुरान, हरगिज़ नहीं यानी तुम लोग क्या एक कुरान की इज़्ज़त और वक़्त का इन्हिसार ऐसे मगरूर और सरफिरों के मानने पर नहीं है। यानी कल्ला क्या वोन अल्लाह ताला दोपुन कुरानस मानने अड़ तमें मतलब गो ना कुरान कहीं ना हरगिज़ यह कथ सही कह, यह कथ सही कह, कुरानस मानने अड़ तमें मतलब गो कुरान यह क्या सही ना कह जन वन कस दपस ऐसे बुथिस पे नस तमें मतलब गो तमिस नस बुथिस पे। कल्ला हरगिज़ नहीं, ऐसी बात सही नहीं है। इन्नहा तज़किरा बेशक ये कुरान जो है क्या है, नसीहत है। किसके लिए? लिमन शाअ ज़करा, फमन शाअ ज़करा यानी जिस शख्स को चाहिए वो याद करे, यानी इस कुरान को याद रखे, यानी इस कुरान से वो नसीहत हासिल करे। जो शख्स चाहे कुरान से नसीहत हासिल करे, जो शख्स नहीं चाहे तो नहीं करे, अपना ही खसारा है उसको, सुना। यानी जो शख्स कुरान से नसीहत हासिल करे तो करे, अच्छी बात है उसके लिए, लेकिन जो नहीं करेगा तो अमिस कत नुकसान, पानस नुकसान, खुदायस नुकसान क्या, अल्लाह ताला नुकसान, कुरानस गया तम सत याद क्या, कुरानस गया तम सत क्या यह नुकसान ना। तो ब्याख माने शीरत फमन शाअ ज़करा यानी जो इस कुरान को याद रखे यानी हिफ्ज करे। कुरान हिफ्ज करुन तह फजीलत कम। मे लट वोनमुत कि यमिस शख्सस कुरान कह हिस्सा आसि दिलस मज कह, तम सज मिसाल कमिस सज मिसाल तम सज मिसाल कम सज यथ गरस मज कहीं आस, यथ गरस मज कल बैतिल खरिब यानी सह दिल यथ मज कुरान कहीं हिस्सा आस, कहीं छुस याद अत कुन करन खोलन कुरान जा, तम सज बाश तिस कि अगर कह गर अत मज कहीं बसान, अत सारी मदमित, पत कुस तथ गरस में बसान, तत बसान जिनियात, तत बसान तसरुफदार, तत बसान शैतान, तत बसान रात क्रील, सरफ, बिच, ये तत कहीं आव तोड़ तथ गरस मज पता जिनन हुंद बेठाल आसान। इथे पे अगर कह शख्स सदिस दिलस मज कहीं कुरान कहीं हिस्सा तम सुंद दिल बसान शैतान सुंद आमाश गाह, सह शैतान सुंद हिस्सा बनान, सह शैतान सुंद जाय बनान। तुम वुचमित तम फटमित वटमित क्या दुकान मकान वगैरह, तत चरसी बेहान, तत बेहान सिगरेट चन वल, तत बेहान यह सा यह खराब लड़कं, खराब शुर बेहान तिमन जायन, क्या तिमन जायन पुरसान आसान ज्यादा कहीं, तिमन जायन तमें शुर बेहान, तमें खर बेहान, तमें चरसी बेहान, तमें सिगरेट वल बेहान, यम जन यह सा यह अल्लाह ताला रचन खराब काम करान तम तत बेहान। मगर मस्जिद मज कुस बेहान, नेक लोग, मस्जिद मज गस नेक आस ना। तवे अल्लाह ताला वन फमन शाअ ज़करा युस शख्स यसी कुरान सत कर नसीहत हासिल। फी सुहुफिम मुकर्रमा, फी सुहुफिम युस यह कुरान यह तिमन अवराकन मज यम बाइज्जत अवराक, काबिल एहतराम अवराक, क्या काबिल एहतराम यानी कुरान अवराक काबिल एहतराम। या कुरान लौह महफूजस मज, लौह महफूज गो सह किताब यथ मज अल्लाह ताला तम कायनात सोरे थोमुत लिखित, तथ मज यह तो यह तिमन अवराकन मज यम जन काबिल एहतराम। मरफूअतिम मुतहरा दपन बे हसा यम अवराक या यह कुरान हसा बुलंद, यह पाकीज़, तथ जाय यम अवराक आमित थावना यम जन पाकीज़। यानी कुरान अजमत यह कि यह लौह महफूजस मज 7 आसमान पे निहायत सठा बुलंद मरतबस पे थावनोमुत साफ सहीफन मज
लेखना आमुत ठीक। अच्छा यह गो तति वह गो ज़मीनस पे ज़मीनस मज यह मुखलिस ईमानदार लूकन हंदन दिलन मज हाफिजन हंदिस दिलन मज अच्छा अगर यह अवराकन मज छपायित यम अवराक अड़ो लिखमित सोन सतन अड़ो कुरान लिखुन सोन सतन सोन सज मील सतन अड़ो कुरान लिखमुत सठा इज्जत एहतराम सान। तुम वो सऊदी अरबस मज प्रिंटिंग प्रेस तथ वन शाह फहद प्रिंटिंग प्रेस मे वुचमुत तोर ज़ामित सरसे फिरमित तत कथ पे कुरान छपन यम दुनिया अथन मज वनकस कुरान मजीद ना यह कुरान मजीद तति छप्योमुत यह कुरान मजीद तति छप्योमुत बे वनकस मतलब इलेक्ट्रॉनिक या वनकस मतलब ये जन इलेक्ट्रॉनिक कॉपी तम तति तत कत्या मुलाजिम तत सिर्फ कुरानस गसन खदमत कुरानस गसन 2000 तो ना 2000 कत 1994 मज कि 95 मज गई तोड़ तहन गई वारिया तेल तुम ज़ामित कहीं तो पत् वोन तमो तम वक्त वोन तमो दोपुक ये वरियस मज नेरान 27 मिलियन कुरान कत्या 27 मिलियन 1 मिलियन कोता गो 10 लाख 1 मिलियन गो 10 लाख 27 मिलियन उस तत प्रोडक्ट वरियस तम वक्त ये वक्त यह दौर उस कहीं कंप्यूटर दौर उस कंप्यूटर तिमन योत जायन खास मतलब आम अथन मज कंप्यूटर कहीं तो इस ज़मीनस मज यह कुरान ये पाक अवराकन मज लेखन साफ जायन लेखन साफ जायन थावन गरस मज सारी खुद आला तरीन जाय दिवन कुरान से ना दिवन कुरानस पे गि कहें चीज थाव कुरान गि सारे किताबन पे थाव यह थवन हमेशा याद कुरान सारी खुद आला किताब ना इसलिए गरस मज ये सात अलमार मज कुरान थावन अत कुरानस पे गि कहें चीज थावन यह गि पे कन थावन ठीक बेदी सफ़रा दपन यह कुरान तिमन अथन मज यम जन सफ़रा यम जन लेखन वल कातिब तिमन अथन तिमन हंदिस अथस मज अच्छा दपन ये मुराद नाम अमाल लेखन वल फरिश्त मतलब यह कि कुरानस लेखन वल नहायत मुअज़्ज़ज़ तो बुजुर्ग फरिश्त कुरानस लेखन वल नहायत मुअज़्ज़ज़ तो बुजुर्ग फरिश्त यम जन यह कुरान लेखन। अच्छा दुनिया मज अगर कह शख्स कुरान लेखि सह गो वजू कर कुरान पढ़ सह गो वजू कर है ना किराम बरारा दपन तम हसा सठा मुअज़्ज़ज़ सठा नेक यमन अथन मज यह कुरान लगन गो यमिस शख्स सदिस अथस मज कुरान लगे सह बन मुअज़्ज़ज़ सह बन नेक फरिश्तो मज यमिस अथस यम सिंदिस अथस मज यह कुरान लगन या युस यथ कुरानस लेखन सह फरिश्तो मज सठा मुअज़्ज़ज़ तो सठा नेक आसान गो कुरानस युस ति शख्स जुड़ो तमिस बनो इज्जत कुरानस युस ति शख्स जुड़ो तमिस बनो इज्जत यम कुरान त्रो तमिस गई जिल्लत यह थवन याद कुरानस जुड़ो इज्जत बनो कुरान त्रो जिल्लत बनो यानी जलील गो तेल सह शख्स बन जलील युस कुरानस त्राय सह शख्स बन इज्जतदार युस कुरानस अपनाय यह थवन याद कुतिल इंसान मा अकफरा दपन ये मारा जाए इंसान कुतिल इंसान गो मारा जाए इंसान मा अकफरा अमिस क्या गो यह बनो सख्त मुनकिर यह इंसान कुतिल इंसान इत पे वन त्रट पे अमिस इंसानस यह बनो यूता काफिर यह बनो ना शुक्र यूता अमिस कह ख्याल काशिर पे क्या वन है त्रट सन सा फान गो सा अल्लाह ताला वन यी दपन कुतिल इंसान दपन मुदा यह इंसान मा अकफराहु यह कोता मुनकिर बनो यह इंसान दपन दुनिया मज यीत्या लुख यमन मज अक्सरियत कुरान मुनकिर कुरान अक गई काफिर तम गई वस्ती काफिरों मज तह कुरानस कर एहतराम मगर मानन मा सह गो एहतराम कर पत गो मुसलमान
मुसलमानों मज अड़ वन यह कुरान नाकिस सह ओडुई तम तह अड़ यम जन दपान यह कंप्लीट तम अत पे कर अमल तम गई क्या अत पे अमल कर अच्छा मिन अय्यि शैइन खलक़ह दपान अमिस इंसानस छुना याद कि अल्लाह ताला कत चीज़स कोर यह पैदा कत चीज़स कोरुन पैदा मिन नुतफा अकिस नुतफस नुतफ वन युस जन मर्दस आब कतर नेरन खलक़हु फ़क़द्दरह दपान अल्लाह ताला कोर यह अथ पैदा पत कोरनस तकदीर मुकर्रर या पत कोरुन अंदाज सान पैदा यह इंसान यानी अगर यह इंसान सोच बह कत आस पैदा कर कत आव पैदा कर आब कतरस है ना पत बनो अल्लाह ताला यह इंसान पत दिसनस शक्ल उश गाश दितनस कनन हुंद होश दितनस पकनुक टुकनुक ताकत दितनस तकदीर लिखनस सुम्मा सबील यस्सरह पत हवनस वथ क्या करनस वथ हवनस आसान करनस वथ यानी अमिस इंसानस यह माज हज यड़ मज नेरन नेबर माज हज यड़ मज नेबर द्राव पत अमिस मोज करन नशो नुमा क्या करन तुम करू ख्याल कि अगर कह शख्स अगर तुह या बह जायास माज या तुह जायव माज पत त्रायव माज तुह अति तो सह जाए कुन जाए इत पे जानवर करन मगर जानवर तह कर जानवर तह रचन गो पन्नस बचस वारियास काल यीस काल सह पानस लायक कतल गजन तुम वुचु हूं प्रसन पत सह बच्चे दिवान पत सह तिमन बच्चन दोद दिवान यीस कालस तिमन दोद चुन अगर तमिस हों नश गसो सह लाड़न तोड़ बच्चन हज हिफाजत मज सह गो हकीर जानवर हून मगर तम बावजूद वुचु तुम मोज यमिस माज जाय ये माज जाय पत कर सन परवरिश माज पत कर सन परवरिश मल पत कर सन परवरिश अल्लाह ताला अमी आय अमी जरिए अल्लाह ताला त्रो माज इल्हाम माज त्रोन रहमत मालिस त्रोन रहमत यह मोल मोज पालन बुत छस पोलमुत तुह तु मल माज पालमित यह गो सुम्मा सबीला यस्सरह पत कोर अल्लाह ताला अमिस शख्सस खतर आसान मामला जिंदगी गुजारनुक तरीक दितनस आसान तुम वुचु कोता इंसान करन इंसान कोता मेहनत करन रात दोह करन कुन इंसान क्या हे मे गस बच्चस रोजन सहूलियत मे गस बच्चस रोजन अच्छा मोल मोज क्या करन मोल मोज दपन कि मे गस बच्चस रोजन सहूलियत नत क्या मजबूरी अमिस बे सद खतर जीन वन दूसरों के लिए जीना चाहिए अमिस क्या मजबूरी यह अमिस अल्लाह ताला त्रोमुत यह प्रैत कंस यह बहुस मोल मे पन्न बच्चन तुम मोल तुम पन्नस मालिस तुहस फिक्र तुम तह बनो पगह मोल तुह पगह पन्न बच्चन हज फिक्र इथे पे यह कम सज रहमत असली यह अल्लाह ताला यह गो सुम्मा सबीला यस्सरह सुम्मा अमातहु फ़अक़बरह ऐ ध्यान युकन सुम्मा अमातहु फ़अक़बरह दपन पत दुतस अल्लाह ताला मौत कमिस युस बच्चे माज जाव यह कोता कमजोर यह कम लकूट बच्चे युत प्युत पत पोल यह मल माज पत गो यह बोड़ पत कोरुक अमिस तह खानदर पत जाय अमिस तह बच्चे पत गो यह बुजुर्ग गो ना सुम्मा अमातहु पत दुतस मौत अल्लाह ताला मौत दिवान इंसान मौत दिवान अल्लाह ताला इंसानस कुन सात ब्रोंठ ती तो कुन सात पत दे है ना रात पन्नस स्कूलस मज तत अकिस बच्चस पेरेंट तो रात वोन मे तम चाय चे रात पीछनस समख्यो मे दोपन ना चाय कप मे दोस ना शुक्रिया तो ऐद गोस बह तौर तो बह खोतुस स्कूल तो तत मातम सह गुजरियोमुत रात शामस क्या गुजरियोमुत रात शामस गुजरियोमुत तो सह बच्चन सतन सारी बच्चे निमित चक्करस तमिस गो तती ब्रेन हेमरेज तो गुजरियो तती लकुट जवान वस लकटी लकटी शुर सुम्मा अमातहु पत कोर अल्लाह ताला तमिस मौत अता फ़अक़बरहु पत दिसनस कब्र मज जाय कम दिस
Allah Ta'ala dِس kabri manz jaay pat chana amis kabri manz travan dafan chan karan ta ye kabri hund ye zamini hund ye asa ye ratun ye chu Allah Ta'ala sundai kun sat chan insan zamin ratnai kya chana kun sat chan insanas yel chana amal gasan yasa ye galat mesela insan chal me kus kari kya magar variyah chu tim asmit te sanis doras manz di ٲسمٕتۍ واریاہ تِم یِم زَن دفن کٔرِکھ صُبحس ٲس تِمن لاش آسان نیٚبرٕ کَنۍ کیٛاہ ٲس آسان صُبحس ٲس تِمن لاش آسان تہٕ حالٕے پرسُے پیور سُے موٗد اکھ نفر تہٕ بہٕ وَنہٕ ناو کینٛہہ تٔمِس ٲس یہِ ہسا یہِ سُہ اوس آسان صُبحس نیٚبرٕ کَنۍ تِمن آنٛگنس منٛز کفن ؤلِتھ کیٛاہ تٔمِس ٲس نہٕ زٔمیٖنٕے رٹان یہِ چھُنہ پتہٕ اِنسان چھُنہ پتہٕ سُہ تہبر بیٚہن چھُنہ تہٕ اللہ تعالیٰ ہن دِژ أمِس زٔمیٖنن دِژ أمِس جاے زٔمیٖنن روٚٹ یہِ اِنسان امی زٔمیٖن منٛز گوٚو نہ یہِ اِنسان پٲدٕ پتہٕ چھُ امی زٔمیٖن منٛز أمِس واپس نہ أتھۍ زٔمیٖن منٛز چھُس واپس وسُن مٔرِتھ پتہٕ چھُ امی زٔمیٖن منٛز بیٚیہِ کھسُن ییٚمہِ ساتہٕ أسۍ مردٕ چھِنہ دفن کران أسۍ کیٛاہ چھِ تٔمِس تمہِ ساتہٕ ونان تُہۍ چھُوا ترٲمٕژ کٲنٛسہِ میٚژ گژھُن گژھِ جنازس منٛز دفنس منٛز گژھِ شرکت کرٕنۍ انسان چھُ اتہِ ہیٚچھان کہِ یوٚتُے چھُ مےٚ تہِ واتُن چھُنہ تمہِ ساتہٕ چھِ لُکھ پران منہا خلقناکُم یعنی زٔمیٖن منٛز تُلان میٚژ رژھا لگاوان چھِ میٚژ رژھا اُکنُے دپان چھِ منہا خلقناکُم امی میٚژِ منٛز آیہِ أسۍ پٲدٕ کرنہٕ وفیہا نعیدکم اللہ تعالیٰ چھُ ونان اصلی چھُ اسہِ قرآنس منٛز ونان یہِ چھُنہٕ امہِ ساتہٕ ضروٗری پرُن کینٛہہ تہٕ البتہ لُکھ چھِ پران اصلی چھُ اللہ تعالیٰ اسہِ ونان کہِ یہِ زٔمیٖن یۄس چھِ ییٚمی منٛز آیوٕ تۄہہِ پٲدٕ کرنہٕ ییٚتھۍ منٛز چھُو تۄہہِ واپس گژھُن امی زٔمیٖن منٛز کڑہو تۄہہِ واپس بیٚیہِ واپس أسۍ منہا خلقناکُم وفیہا نعیدکم ومنہا نخرجکم تارةً اخرى امی زٔمیٖن منٛز نیٖرِو تُہۍ واپس بیٚیہِ گوٚو انسانس پزِ موت تھاوُن یاد قبر پنٕنۍ یاد تھاوٕنۍ اچھا تہٕ اللہ تعالیٰ ہن دِژ أمِس قبرِ ہُنٛد قبرِ واد دیُتنس زٔمیٖنن روٚٹ ییٚلہِ انسان ثم اذا شاء انشرہ تمہِ پتہٕ ییٚلہِ اللہ تعالیٰ یژھِ کھڑا کرٮ۪س کٔمِس أمِس موٗدمٕتِس انسانس تمامن انسانن ییٚمہِ ساتہٕ اللہ تعالیٰ یژھِ نہ تمام لوٗکن کھڑا کرُن کیٛاہ گژھن قبرِ منٛز ؤتھِتھ تھوٚد افلا یعلم اذا بعثر ما فی القبور یا یومئذ یصدر الناس اشتاتا لیروا اعمالهم فمن یعمل مثقال ذرة خیرا یرہ ومن یعمل مثقال ذرة شرا یرہ ثم اذا شاء انشرہ کلا لما یقضی ما امرہ اللہ تعالیٰ دپان نہ ہرگز یہِ وتیٖر چھُنہٕ صحیح کینٛہہ یُس انسان ہاوان چھُ یہِ طریٖقہٕ چھُنہٕ صحیح کینٛہہ أمۍ انسانن کوٚرُے نہٕ اللہ تعالیٰ سُنٛد فرمان اللہ تعالیٰ سُنٛد حُکُم کوٚرُن نہٕ برابر ییٚمِس اللہ تعالیٰ سُنٛد حُکُم اوس نہ تہِ کوٚرُن نہٕ برابر کلا ہرگز نہیں لما یقضی ما امرہ أمۍ انسانن کوٚرُے نہٕ اللہ تعالیٰ سُنٛد فٲصلہٕ برابر اللہ تعالیٰ سُنٛد حُکُم برابر اللہ تعالیٰ سوزاے پیغمبر تٔمۍ سوزاے کِتابہٕ تتھ منٛز ٲسۍ حُکُم تتھ پٮ۪ٹھ اوس پکُن مگر انسانن مونُے نہٕ فلینظر الانسان الی طعامہ انسان کیازِ چھُنہٕ سونٛچان پننس کھٮ۪ن چٮ۪نس کُن کیازِ چھُنہٕ انسان وٕچھان کتھ کُنتھ کھٮ۪ن چٮ۪نس کُن یپٲرۍ کھٮ۪ن چٮ۪نس کُن اللہ تعالیٰ دپان یُس یہِ کھٮ۪ن چٮ۪ن تُہۍ کھٮ۪وان چھُو اتھ کُن وٕچھِو یہِ کتہِ آو فلینظر الانسان الی طعامہ دپان انا صببنا الماء صبا اسی دیُت أمِس آب اسی ترووُس آب پٮ۪ٹھٕ بٲرِش کُس تراوان ناگس کُس کھالان آب اللہ تعالیٰ أسۍ چھِ تیٚلی کران ٲش ییٚلہِ ناگن منٛز آب چھُ کھسان ییٚلہِ شیٖن چھُ پیٚوان چھُنہ ونٛدس پیٚیو نہٕ شیٖنٕے لُکھ ٲسۍ اش کران دپان ٲسۍ ہے شیٖنٕے چھُنہٕ پیٚوان لوگُکھ استسقا پرُن اللہ تعالیٰ دپان انا صببنا الماء صبا أسی چھِ آب سوزان أسی چھِ پیٚٹھۍ کِنۍ آب برساوان ثم شققنا الارض شقا تمہِ پتہٕ چھِ أسۍ یہِ زٔمیٖن پھاٹناوان کیٛاہ چھِ زٔمیٖن چھِ أسۍ پھاٹناوان کِتھ پٲٹھۍ چھِ زٔمیٖن پھاٹناوان بیلۍ پھوٚل وو مکٲے وو دانہِ وو
پٮ۪ٹھ دِتُس بنٛگرِ سۭتۍ ترٛوو زٔمیٖنَس تَل کینٛہہ دۄہ چھِ گژھان زٔمیٖن چھِ پھٹان اَمہِ منٛز چھُ نیران کُل اَمہِ منٛز نیران مکاے پِپٕنۍ چھُنہ نیران اَمہِ منٛز نیران مرژٕوانٛگن کُل یہِ کوتاہ آسان کمزور واریاہ کمزور مگر یہِ کمزور ٲسِتھ تہِ چھُ زٔمیٖنس پھاٹناوان یہِ تُہۍ وٕچھِو یہِ کوتاہ ٲویُل چھُ آسان خطرناک ٲویُل چھُ آسان یعنی تھپھ چھنہٕ اتھ بنان کرٕنۍ مگر امہِ باوجوٗد تہِ چھِ زٔمیٖن پھاٹناوان یُس زٔمیٖن یُس سخت زٔمیٖن یتھ زٔمیٖنس نہٕ گینٛتٮ۪و سۭتۍ چھُ کینٛہہ گژھان سۄ زٔمیٖن چھُ بیلۍ پھوٚل پھاٹناوان تتھ زٔمیٖن چھُ بیلۍ پھوٚل پھاٹناوان یہِ کُس چھُ پھاٹناوان اتھ اللہ تعالیٰ دپان یہِ چھُ أسۍ پھاٹناوان ثُمَّ شَقَقْنَا الْأَرْضَ شَقًّا فَأَنبَتْنَا فِيهَا حَبًّا پتہٕ چھُ اتھ زٔمیٖن منٛز أسۍ حبہ گٔے غلہ اناج پتہٕ چھِ أسۍ اتھ زٔمیٖن منٛز اناج اُگاوان أسۍ چھِ مکٲے کھالان أسۍ چھِ دانہِ کھالان کٕنٕک کھالان میوٕ کھالان ژٕ وٕچھ أکسٕے زٔمیٖن منٛز أتھی نیران ہٮ۪نٛدٕ وَنٛد أتھی نیران خربوٗز زٔمیٖن سۄے أتھی نیران ژوٗنٛٹھ أتھی نیران ژٕنُن أتھی نیران ژیر مزٕ الگ الگ زٔمیٖن اکُے آب تہِ پٮ۪وان اکُے یہِ چھُ اللہ تعالیٰ سٕنٛزٕے کارسٲزی پٔزۍ پٲٹھۍ وَ اِنَبًا وَ قَضبًا بیٚیہِ چھُ اللہ تعالیٰ دَپان بیٚیہِ ہسا چھِو تُہۍ دَچھ کھٮ۪وان یِم تُہۍ دَچھ چھِو کھٮ۪وان یِم کَتہِ چھِ یِوان یِمن کُس کھالان یِمن چھِ أسۍ کھالان وَ قَضبًا گوٚو ترکٲری سبزی تُہۍ چھِو کھٮ۪وان مُجہِ تُہۍ چھِو دَپان أسۍ کھٮ۪مو سلاد تُہۍ چھِو دَپان أسۍ کھٮ۪مو گنڈٕ ژوٚٹا تُہۍ چھِو دَپان أسۍ کھٮ۪مو یہِ ہسا یہِ آز کھٮ۪مو پالک یہِ کَتہِ چھو یِوان تُہۍ چھُو سمجھمٕژ یہِ کَتہِ چھِ یِوان یہِ چھُو أسۍ دِوان یہِ چھِ أسۍ زٔمیٖن منٛز کھالان تَمہِ باوجوٗد تہِ چھُو تُہۍ ناشُکری کران وَ زیتوٗنًا وَ نخلا زیتوٗن نخلا کھٔزٕر کِتھ چھِ مزٕدار آسان تُہۍ وٕچھِو اورَے کھنٛڈ آسان تَتھ ترٲیِتھ آہا بیٚیہِ برابر نہ چھُ آسان زیادٕ کھنٛڈ نہ چھُ آسان کم کھنٛڈ بیٚیہِ چھُنہٕ تَمہِ کھنٛڈٕ سۭتۍ گژھان کِہینۍ نہ چھُ شُگر وٲلِس تَمہِ سۭتۍ گژھان نہ کینٛہہ اورَے تَتھ کھنٛڈ وَ زیتوٗن وَ نخلا وَ حَدائقَ غُلبًا دَپان بیٚیہِ ہسا چھُو تُہۍ اَسہِ دِوان گٔنۍ باغات کیٛاہ گٔنۍ باغات تُہۍ وٕچھِو ژوٗنٛٹھۍ باغ کۭتیاہ چھِ آسان ییٚکیٛاہ وۄنۍ گژھِ کینٛہہ کال تہٕ ژوٗنٛٹھۍ باغن آسہِ پھٕلَے ژوٗنٛٹھۍ باغن آسن مٮ۪وٕ تیار آسہِ مٮ۪وٕ گٔنۍ مٮ۪وٕ آسن لنٛجہِ پتہٕ لنٛجہِ آسن ژوٗنٛٹھۍ ییٚتہِ چھِ ژوٗنٛٹھۍ نٮ۪برٕ چھِ آسان اَمبہٕ چھُنہ وَ فاکِہَةً وَ ابا بیٚیہِ چھُ اللہ تعالیٰ دَپان بہٕ ہسا چھُو تۄہہِ پھل دِوان بیٚیہِ چھِسو دِوان ابا گوٚو گاسہٕ اچھا گاسہٕ تہِ چھُ تیٚلہِ لگان ضوٚرتھ گاسہٕ تہِ چھُ لگان ضوٚرتھ کٕمن سانٮ۪ن چاروایَن چھُ لگان گاسہٕ ضوٚرتھ أسۍ چھِ چاروایَن ہُنٛد ماز کھٮ۪وان أسۍ چھِ کُنہِ ساتہٕ پنٕنِس پاپس دپان ہے آز کھٮ۪مو ماز پھولا چھِنہ دپان سُہ ماز کتہِ یِوان چاروٲے ییٚلہِ گاسہٕ کھیٚیہِ نہ تیٚلہِ بنہِ تٔمِس ماز بنٮ۪س نہ کِنہٕ